माई का, न्यू बोली, भाई तो रामधन बोला, माँ जी बोल रहा हूँ। न्यू बोली, बेटे 5 मिनट तेरे गेल बतलाणा है। बोल बेटा, कर लेगा बात? मखा माँ जी बाहर आ रहा हूँ, सत्संग में हूँ। न्यू बोली, बेटा मन्नै तो बात घणी जरूरी करणी थी। मखा माँ जी देख, मैं तेरा मान तो मारदा कोनी, पर आज मैं खाली कोनी, तू एक काम करिए, तू करिए हफ्ता पाछे फोन। न्यू बोली, भाई कुण से बार नै करूं? मखा ऐतवार नै मैं घरां ए हूँ, ऐतवार नै शाम नै 8 बजे सी कर लिए। न्यू बोली, ठीक सै बेटा, मैं बीच में तन्नै तंग नहीं करूंगी। बेबे रोटी पाणी खा के ऐतवार आला दिन अर छात पै हांडण लाग रहा मैं, अर वह बुढ़िया की घंटी बाज गई। मन्नै ठाया फोन, मखा हेलो। न्यू बोली, फोन ठांदे न्यू बोली, अरे पिछाणी? मैं के पिछाणू, नरे फोन आ माँ जी, कोनी पिछाणी माता जी। न्यू बोली, रे हफ्ता पहला फोन करया था, तू न्यू कह था फिर मगर, ओहो, आगी ताई याद, राम राम राम। अरे बेटा, इब तो खाली होगा। मखा बोल ताई, इब तो तेरी सुणूंगा। न्यू बोली, बेटा रे, सारे दिन टेलीविजन में बोळी होई रहूं हूँ भाई, पोता पोती भी मजाक करण लाग गे, मेरा तो दादी तो रामधन तन्नै बोळी करेगा, सारी हाण के सुणे जा तू। बेटा, मैं तेरे भजन बहुत सुणूं लाडले भाई, बेटे। अर देखे, म्हारे गाम की एक बात सै बेटा, मैं तन्नै बताणा चाहूँ हूँ। मेरे मन में न्यू थी, मैं इस छोरे नै बताऊंगी, इस पै कोई भजन सुणावैगा बणा के, के बेरा किसका कल लाग जा, जे किसे का समझ में आ जा तो। मखा बता फिर ताई। उसने वा बात बताई, उसके ऊपर हमने भजन लिखा। असली बात है, ओरिजिनल गाम का नाम मैं बताऊं कोनी, तेरे कन खामखाई वीडियो वायरल कर देंगे, न्यू कहें म्हारा गाम की बुराई करे था, बुरा, क्योंकि सारे ढाल के लोग अच्छे भी हैं, माड़े भी हैं। सुणना ही। एक औरत जिसके गर्भ से चार बेटियां ने जन्म लिया, बेटी हुई कोन्या। अर वह बाळक छोटे छोटे थे, कोई 8 साल का था, कोई 6 का था, कोई 5 का, कोई 2-1 साल। कहने का मतलब छोटे छोटे बाळक थे। परमात्मा के इसे करण हुए, माँ जी, उसका घरआळा गुजर गया, वा बेचारी विधवा होगी। इब न्यू कहा रै बणी बणी की दुनिया साथी बिगड़ी में कोई किसे का नहीं, चाहे कोई कितना ही प्यार करता हो किसे तै। इब सब नै न्यू बेरा था, वा विधवा लुगाई है। अर भाई सतावैगी, किमे न किमे रुपया पीसा मांगेगी, उल्टा देण नै सै नहीं, क्यों कर्जवान होए, भाई भी न्यारे पाट गए, देवर जेठ कौन किसके हैं, सब नै साथ छोड़ दिया, एकली रह गई। बेटा, ओ बेटा, बेटे, शांत हो जाओ बेटा, ध्यान डिगण लग रहा है। न्यू कोनी ल्याणा, जुकर मन्नै कहा, ढक के कहा था मन्नै, ऐसे नहीं भोग लगता बेटे। प्लेट में सुथरे ढाल जचा के बढ़िया तरीके से इज्जत के साथ ढक के ल्याओ, माता को भोग लगाणा बेटा, न्यू थोड़ी प्याणा है, इज्जत से लेके आओ बेटे, ऐसे नहीं। सुणो, इब गौर करो। इब बेबे उसने छाती में मुक्का मार लिया। आ घरआळा तो रह्या नहीं रे, चार बेटे जाम राखे हैं, मैं इन्नै पाळ के दिखाऊंगी रे, कड़वी सच्चाई तमने बताऊं, न्यू ना देखो, उरे देखो। कड़वी सच्चाई है, किसे मर्द की घरआळी गुजर जाओ, चाहे एक लिंगरा जाम राख्या, उस मर्द पर पळेगा नहीं। चौगरदा हांड जाएगा, मेरा दूसरा ब्याह करा दो, मेरा दूसरा करवा दो, और चाहे बिहार तै मोल ल्याणी पड़े, दूसरी ल्याओगा। और एक औरत का घरआळा गुजर जाओ, चाहे एक गाड्डी बाळकां की हो, एकली पाळ देगी। माँ की ममता में बड़ी ताकत है, अपणी अपणी माँ की जोरदार ताड़ी बजा दो एक बार। कड़वी सच्चाई है। इब उन्नै भी बेबे मर्दां की ढाल मंडासा मार लिया और लोगां के खेतां में दिहाड़ी मजदूरी करण जावै। लोगां नै भतेरे आलम लाए पर किसे की नहीं सुणी, अपणे बाळकां पै ध्यान धर री, राम का नाम ले अर बाळक स्कूल में बैठा दिए पढ़ण खातर। आप तो बेचारी पाटे कपड़्यां में हांडै अर बाळकां की ड्रेस अगाऊ राखै, आप टूटी होई चप्पल कातर बांध बांध के काम चलावै ए बेचारी, पर अपणे बाळकां के पूं पूं आळे सैंडल नहीं टूटण दे। माँ तो बड़ा प्यार करै ना अपणे बाळकां तै। आपनै खाण नै एक रोटी नहीं मिलै, लेकिन बाळकां नै छके छकाए राखै, अपणे मुंह में तै निवाला निकाल के बच्चां नै पाळै। फेर राह रोक दिया तमनै, खोल दो इस राह नै। देख, बार बार जरूरत पड़ै, मन्नै तम थर तक कही थी पहला भी, या राह ही बणाए राखो, बार बार जरूरत पड़ै है इसकी। लो भाई, सुणो इब, ध्यान दो। इब बेबे धीरे धीरे समय आगे बढ़ता चल्या गया। वह छोरे तो हो गए गाभरू, अर वा होगी बेचारी बूढ़ी। खाण पीण नै किमे था कोनी, धुम्मा बरगी तो काळी होगी, हाड्डां की बणगी माळा, कुड़ता कुड़ता अलग किमे भी नहीं रह रहा। जब वह गाभरू हो गए डाढ़ी मूछां आळे, फिर उसकी माँ न्यू बोली, बेटा देख, बात इसी सै, मैं होगी बूढ़ी, ये मेरे पै काम नहीं बणता, तम काम धंधा संभाळो। अर किमे काम धंधा करोगे जब बेटा थारा रिश्ता होगा, न्यू तमनै कुण बंदड़ी दे था। वह चारूं छोरे बेबे काम धंधा लागे, कोई प्राइवेट मास्टर लाग गया, कोई सरकारी में उलझ गया, अर बेबे कोई भैंसां का व्यापारी बण गया, अर कोई खेत क्यार का। कहण का मतलब ये चारूं काम करण लाग गए। अर बेबे जिसके बाळक काम धंधा करेंगे, के वाए बात सै, फिर ब्याह भी उन्हें का होगा। जड़ बात या है, परमात्मा की कृपा फिर की, चारुआं का ब्याह हो गया। बहू आगी चारुआं के, चारूं जणे सीर मरवैं, चौगरदे पोता पोती खेलदे फिरैं। कई दिन, कई साल ब्याह नै बीत गए। बूढ़ी माई ठावै सवेरे राम की माळा अर शाम तक राम के नाम लेवै अर कोई काम नहीं, राजी हो री। चौक में खटोला घलवावै, राम के नाम ले। पर सुख घणे दिन किस्मत में लिख नहीं राख्या था। एक दिन की बात सै, चारूं बेटे कट्ठे हो गए, अपणी माँ धोरै आए। तम न्यू के देखो हो बेबे, के हो रहा थारा? मेरे कानी क्यां तै कोनी देखती, मैं तो इसा भूंडा भी कोनी, के हो रहा थारा? गलत बात है थारी, के अपना काम लाग रहे हो, करण दे, तुम मेरे कान देखो। लाख लाख रुपये बात लिकड़ना है, फेर न्यू कहो कि के कहो था समझ में नहीं आई। जब तक ध्यान नहीं टिकेगा, यहाँ बैठने का कोई फायदा नहीं। मैं तो गा दूंगा नाचण आले, तुम कूदे जाइयो सारी रात, तुम दोनों को गैंडी जगराता होया, मेरी आत्मा गाल कोसेगी, के लेने गया था, क्यों देश ने भकांदा फिरे है? फिर और अमर मेरे में के फर्क रह गया? फायदा ठाओ मेरा, गौर करके सुनो। बेबे, चारू छोरे कट्ठे हो गए, अपनी माँ धोरै आए, न्यू बोले, "माँ राम राम।" न्यू बोली, "भाई राम राम, बैठ जाओ।" चारू बैठ गए। न्यू बोली, "हाँ बेटा, घणे दिन में कट्ठे दिखे।" न्यू बोले, "माँ, एक काम आए थे।" "बोलो भाई।" न्यू बोले, "माँ, बात इसी सै, इन बहुआं की आपस में माड़ी माड़ी खटपट सी रहण लागी। अर देखे माँ, या आच्छी बात नहीं है, ईब तो इन बहुआं की आपस में थोड़ी खटपट, काल नै ये म्हारे और सिर फुड़ा देंगी।" माँ न्यू बोली, "बेटा, बात बताओ सीधी के सै, छुपाओ ना बात नै।" न्यू बोल्या, "माँ, देख या सारी दुनिया न्यारे हो के साबत गाम बस रह्या सै, माँ, फेर माँ, हम न्यू चाहवां सां, तड़कै म्हारे मुंह सूजै, बोलचाल बंद हो, इस तै बढ़िया तू राजी बीजी हमनै न्यारे कर दे फेर माँ।" बूढ़ी माँ हांसी, न्यू बोली, "वाह रे भाई, बहुत बढ़िया। अरे बेटा देख, साझे जैसी, सीर जैसी तो रीस नहीं है, पर बेटा या भी बात ठीक सै, तड़कै थारी बोलचाल बंद हो, इस तै बढ़िया है राजी राजी न्यारे हो जाओ। ठीक सै बेटा, तड़कै सरपंच नै बुला ल्याइयो, तेरे ताऊ सुरत नै बुला ल्याइयो, फलाणा नै बुला ल्याइयो, अर बेटा करवा दूंगी बंटवारा।" न्यू बोले, "माँ रहण दे नै, हो रहा सरपंच, तू बड़ी लुगाई है, तन्नै सारा बेरा तू ए कर दिए।" न्यू बोली, "ठीक सै भाई।" आगले दिन आंगण में बासण टिंडर जो किम था, सब किम बूढ़ी माँ नै धरवा लिया। अर बराबर बराबर चारू छोरां तै सब किम बांट दिया। डांगर ढोर जमा बराबर बराबर दे दिए, खेत क्यार कती बराबर बराबर दे दिए, मुट्ठी का धन कट्ठा करे थे वो भी बराबर, सब किम बराबर बराबर कर दिया। कोई दुभांत नहीं करी बूढ़ी माँ नै किसे छोरे गेल। सारा सौदा जब बराबर बराबर बट गया, तो चारों जणे उठ कै नै झाड़ कै नै हाथां, न्यू बोले, "ठीक सै फेर माँ, बहुत सुथरा तन्नै बंटवारा कर दिया, ईब हम चालां फेर माँ, राम राम।" करके चारू चल दिए। अर बूढ़ी माँ नै मारे रखू, न्यू बोली, "रे," एकदम चारू लखाए। न्यू बोले, "हाँ माँ।" न्यू बोली, "भाई हो गया बंटवारा?" न्यू बोले, "माँ हो गया।" न्यू बोली, "भाई सही हो गया?" न्यू बोले, "माँ जमा गज सा गाड़ दिया तन्नै तो, के सरपंच करेगा, जमा लठ सा गाड़ दिया, सुथरा बंटवारा तो कोई भी नहीं करवा सकता।" बूढ़ी और ढाल देखै, छोरे माँ कानी, न्यू कह, "माँ के बात सै, न्यू क्यां तै देखै?" "अब बेटा बंटवारा सही हो गया?" न्यू बोले, "माँ जमा सही हो गया।" न्यू बोली, "भाई एक चीज रहगी।" एक दूसरे का मुंह कानी लखा, "माँ किम्मे नहीं रहा, सब किम बट गया। रे देख लियो, मार लियो निगाह, कदे किम रह गया हो।" न्यू बोले, "माँ देख, म्हारे तो समझ में आंदा नहीं, तू स्याणी लुगाई सै, तू बता किम रह गया हो तो।" बूढ़ी नै हाथ जोड़ लिए, बूढ़ी माई का सबतै बड़ा बेटा जिसका नाम था दलबीर, हाथ जोड़ के न्यू बोली, "अरे दल्ले मैं रहगी रे। हाँ बेटा, तू ए मन्नै ले चाल रे, मैं दो रोटी सवेर नै खांगी, दो शाम नै तेरे बालकां नै खिलाऊंगी।" पड़ता ए दलबीर हवा खा गया, न्यू बोल्या, "देख फेर माँ, टूट्या घर भांडा आया है, मैं तो मिस्त्री लाऊंगा, चिणाई लाऊंगा, मेरी घरआली अर हम तो रहेंगे मिस्त्रियां धोरै, तन्नै कुण परौंठे देगा, बोळी हो रही है, किते और देख।" नाट गया। बूढ़ी माई का दूसरा बेटा जिसका नाम बलबीर, बूढ़ी नै नाड़ घुमाई बलबीर कानी, न्यू बोली, "अरे बल्ले, बेटा तू राख ले।" बल्ला भी टांट में खाज करके न्यू बोल्या, "देख फेर माँ, बात इसी सै, मेरी तो पहले घरआली बीमार रह है, इसे की दवाइयां का खर्चा नहीं पुगदा, मैं कड़ै तै तेरी नसवार ल्याऊं था, किमे और देख कौन बनवा।" वो भी नाट गया। बूढ़ी का तीसरा बेटा जिसका नाम जसबीर, माथा त्योड़ी गेर रहा, दीदे बाहर, नासां नै फैला रहा, छाती बाहर, न्यू लाल हो रहा थोबड़ा। बूढ़ी नै देख्या जसबीर कानी, न्यू बोली, "ए भाई जस्से, देख राख्या झाड़ पे छोड़ के, तू किसे का होया आज ताईं? तू तो शुरू तै कलिहारा है, तू तो बिना ए बात गाल दे जाओ, देख नै तेरे तो मैं खटाऊंगा कोनी, रहण दे भाई।" उसनै हूँ नाटगी। एक बेटा बच गया बूढ़ी माई का जिसका नाम धर्मपाल। बूढ़ी नै हाथ जोड़ दिए, न्यू बोली, "धर्मे बेटा, तू मत नाटिए, तू मेरा सब तै लाडला बेटा सै। बेटा देखे, तू तो मेरा सब तै घणा प्यारा बेटा सै, मन्नै राख ले रे।" धर्मा भी हवा ही खा गया किमे, ऊपर आला बटन खोल के पहला तो पाछे कालर टांग्या सै, अर फेर आड़ै ढूंगा हाथ धर के न्यू बोल्या, "देख फेर माँ, ये तीनों नाट गए, मैं क्यों मरा सांप गल में घालूं, मैं भी ना राखता।" वो भी नाट गया। अर चारों जणे जब चालण लागे हैं, बूढ़ी माई नै अपना डोगा संभाल्या, कांपते हुए हाथों से खड़ी हुई है, रुक्का मारे, न्यू बोली, "रे! मणस अर मणस के बीच चार उल्टे आ जाओ भाई। के सोचो छो? मेरे गोड्यां में दम नहीं रहा, मेरे पोरस थक गए, मैं खाण कमाण जोगी नहीं रही, मेरे आंख्यां तै कम दिखे, इसका मतलब यो नहीं है जो तुम करोगे वो ही हो जाएगा। ये तो समय का फेर है बेटा, जे आज मेरे सर पर खसम गुसाई होता रे, मन्नै थारे मुंह कान देखण की जरूरत ना थी, मैं तो काची पाकी खा के अपना बुढ़ापा काट लेती। पर के करूं, राम नै टेम तै पहले ही मैं विधवा बना दी रे, थारे मुंह कान लखाणा पड़ रहा है।" न्यू बोली, "रे, थारे बाबू की लाश जब आंगण में पड़ी थी ना, तम तो माड़े माड़े बालक थे, खेलते फिरो तो तमने तो बेरा कोन था के हो रहा है, पर मेरी तो दुनिया उजड़ गई थी। मन्ने थारे बाप की लाश पे वचन दिया था कि स्याणे, तू तो धरती पर तै चल्या गया, पर मैं वचन देती हूँ, तेरी गेल धोखा नहीं करूंगी। तेरी चार मूर्ति जो तू मन्ने दे गया है, इन्ने पालूं भी गी, इन्ने पढ़ाऊं भी गी, इन्ने लिखाऊं भी गी, इन्ने ब्याहूं थ्याऊंगी कामयाब। देख बेटा, मन्ने तम पाल भी दिए, पढ़ा भी दिए, लिखा भी दिए, बालकां आले कर दिए रे। अर आज दो रोटी देण का टेम आया रे, तम चारों के चार पल्ला झाड़ गए। न्यू कहकर बूढ़े की आंखां में पाणी आ गया लोगों। रो पड़ी, बड़े बड़े आंसू आ गए। न्यू बोली, भाई, मन्ने कदे सपने में भी नहीं सोची थी बेटा, तम मन्ने न्यू धोखा दे दोगे। अरे इसते बढ़िया तो मेरे कोई बेटी होंदी तो कम ते कम बुढ़ापा उड़े काट लेंदी मैं। अरे तम चार मन्ने पाले पोसे, मन्ने के नहीं करया रे। आज मैं तमने इसी बोझ दिखण लागी रे, मन्ने दो रोटी भी नहीं दे सकते तम। रो रही है बूढ़ी माई, न्यू बोली, रे मैं कड़े जां, मन्ने कड़े ठिकाणा दो पायां ने। गौर से सुणियो रे लोगो, भले घरां की बेटी बैठी होगी, खानदानी घर का बेटा बैठा होगा, ये मेरा दावा है, आंख्यां में को पाणी पल पल पड़ता दिखाऊंगा। और कोई बोळा डिंडा बैठा होगा तो अंदर ही पाड़ेगा, जिसकी मोटी बुद्धि होगी। जो सही आदमी होगा, गौर से सुनेगा। और बुढ़ापा ने भी होणा भाई, सदा गुलाबी थोबड़ी किसे की नहीं रही। ये तो समय है, चलता रहता है, जैसे पानी बहता है, ऐसे ही समय चलता है। आज म्हारे माँ बाप बूढ़े हैं, तड़कै हमने बूढ़ा होणा है। अपने ऊपर लेकर के चलना इस बात को। रो रही है बूढ़ी माई एक बात के द्वारा, क्या कहती है, एक एक करोड़ के बोल, ध्यान तै सुनिए। ना कोई ताड़ी बजावेगा, ना कोई हाथ ठावेगा, ना कोई नाचा कूदेगा, ना जयकारे लावेगा। बात जिसने करनी है भाई, अपणा घरां जाके करियो, हाथ जोड़ के प्रार्थना, गौर से सुन लो क्या कहती है। न्यू बोली रे, जाम दिए रे तुम पाल दिए रे बेटा, रे तम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। जाम दिए तुम पाल दिए रे बेटा, तम चारूं देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। रे जाम दिए रे तुम पाल दिए रे बेटा, जाम दिए रे तुम पाल दिए रे बेटा, तम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। तुम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। रे जाम दिए रे तुम पाल दिए रे बेटा। याणे याणे बाळक थे जब बाप गुजर गया थारा। याणे याणे बाळक थे जब बाप गुजर गया थारा। कर लिए हाड कमा के काले, अपना आपा मारा। कर लिए हाड कमा के काले, अपना आपा मारा। मन्ने काट्या टेम अनोखा, नैणां नीर झड़े रे बेटा। मन्ने काट्या टेम अनोखा, नैणां नीर झड़े रे बेटा। तम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। सुणियो, न्यू बोली रे बेटा, बाळकपण में तम आपस में न्यू लड़्या करदे, माँ मेरी है, ना भाई मेरी है, मेरी है। अर जे मैं लाडां में न्यू कह दिया करदी, ना भाई तू आल बात घणी करे, मैं नहीं बणदी तेरी माँ, मैं तो इसकी बणूं। अरे रूस जा करते तम न्यू कह्या करदे, मेरी माँ बणे, इसकी ना बणे। कोई मेरे सर पर बैठ जा करदा, कोई मेरी पत्ती बैठा करदा, कोई मेरे गोड्यां में लोट जा करदा। हाँ बेटा, तमने मैं कितनी प्यारी लाग्या करदी। ईब जब मैं कोई से छोरे धोरे बैठ ज्या ना, न्यू कहेंगे, "माँ, माड़ी परे नै बैठो, बांस आवे है।" न्यू बोली, "भाई, समय का फेर है, कदे तो मेरे में तो खुशबू आया करदी तमने। मैं बूढ़ी होगी भाई, पर एक बात याद राख लियो रे, मेरे पेट में तै लिकड़ रहे हो भाई, तम ऊपर तै कोनी पड़ रहे, बूढ़े तो तम भी होगे।" अर एक और बताऊं भाई, जब मैं तड़कै मरती आज भी मर जाऊं नी, थारा माड़ा सा भी दुख कोनी होवे। थारी बनड़ी भी अर तम भी, तम तो माला ही न्यू फेरो हो, बूढ़ी की कद रांद कटै। या खामखाई बैठक नै और हेर रही है। आड़ै दाणे गेर द्यांगे, खाद के कट्टे गेर द्यांगे, बुढ़ली बेरा ना कद टलेगी। हाँ बेटा, मैं तमने बोझ दिखण लागी। दूसरी कली में बूढ़ी माई रोती रोती क्या कहती है? प्यारी लागे घर आली जननी माँ, मैं मोह कोन्या। प्यारी लागे घर आली जननी माँ, मैं मोह कोन्या। तड़कै मरती आज मरूं, थारै बिल्कुल भी दुख हो ना। तड़कै मरती आज मरूं, थारै बिल्कुल भी दुख हो ना। तम न्यू देखो सो मौका, कद सी जी लिकड़ै रे बेटा। तम न्यू देखो सो मौका, कद सी जी लिकड़ै रे बेटा। तम चारों नेगे धोखा जाओ, बता कड़ै रे बेटा। सुनियो नवली भाई, रे मैं चारुआं कै आगै गिड़गिड़ा ली रे। थारै कोई सै जू में नहीं सलांदी, ना तो ये बनड़ी ध्यान कर रही, ना तम ध्यान कर रे। हाँ बेटा, मैं इसी बेवारस क्यूकर बणा दी रे? अरे लाडल्यो, ईब तो मैं एक एक रोटी कै टूक नै तरसूं, कोई सी बन्नो आवैगी, कोई सा बेटा आवैगा, रोटी ले आवैगा, पर कोई गौर नहीं, पोता पोती भी कोनी। धोरै लागते न्यू कहे, हम तो कोन जांदे दादी धोरै, दादी तो बांस आवै, दादी मत आवेगी भाई। थारी मम्मी कदे कपड़े धोंदी है नहीं, मेरे हाथ ऊं टूट लिए, के करूं? समय का फेर खतरनाक चीज होती है रे लोगो। रोवै बूढ़ी माई, न्यू बोली, बेटा, ईब तो एक एक रोटी कै टूक नै तरसूं रे। अरे मेरा पेट जमा कड़कै लाग लिया भूखी का। तम कोई सा नहीं संभालता, जब मैं मर जांगी, तम चौगरदे फोन करोगे, our new कहोगे, माँ नै बड़ी करांगे रे, डूब कै मर जाओ। ईब तो रोटी का टूक नहीं दे सकते, फिर तम सतरमी जोड़ोगे रे। चौगरदे फोन करके रिश्तेदारी जोड़ोगे, फिर तो तम 35 भी विदेशी घी खिलाओगे। बेटा, कितना ए बड़ा भंडारा कर लियो, अरे मैं के देखण आऊंगी रे। अरे मेरे के पेट में एक दाणा भी नहीं जागा, कितना ए हंगा ला लियो बेटा, मन्नै कुछ नहीं मिलण आला। रे करणा सै तो गाडण जोगे ईब कर लियो रे, मन्नै रोटी का मेरा जुगाड़ कर दियो और मन्नै किम्मे भी नहीं चाहिए। और देखो भाई, बुरा ना मानियो मेरी बात का, बूढ़ी माई न्यू बोली, भाई, ईब तो देख रोटी का टूक नहीं, मरे पाछै तो मेरे कनागत भी काढ़ोगे। अर मंडेरिया पर रोटी के टूक धरोगे, हलवा खीर लादोगे, कागा उड़दा आवैगा। अर वो कागा फिर उस खीर नै खागा, पड़ोसण न्यू कहेगी, हे, ये परमेश्वरी देख कागा आ गया। फिर पड़दी न्यू कहेगी, हे, ओल्हा काढ के, तन्नै कोनी बेरा कागा कोनी हो, और ये मेरा सुसरा जीमण आ रहा, देख इनकी शर्म नै के ले गया। कितना बड़ा पाखंड फैला रखा खामखा का। मैं कनागत का विरोधी नहीं हूं, मैं झूठे कनागत का विरोधी हूं। जिसनै जिंदा जी माँ बाप में माँ बाप नहीं दिखते, उन हरामखोरां नै मरे पाछै काग्यां में माँ बाबू दिखे। अरे बकवास खामखा का ढोंग फैला रखा है। 15 दिन तो तुमनै कागा में बाबू दिखे है, जब कनागत चालै, 16वां दिन कागा मंडेर पै आके बैठ जाओ, सारा कुणबा डले मारैगा, माँ के बात सै भी ले बीच में तेरा बाबू लिकड़ गया। मखा सेवा करणी है काग्यां की, 12 महीने करया करो। जो दानी आदमी होता वो फंड नहीं करेगा, जो देवी का भगत होगा केवल 9 दिन व्रत नहीं करेगा, वो आजीवन मैया के चरणों में रहेगा। न्यू कहेगा, माँ, मैं तो तेरै समर्पित हो लिया। जिसनै पक्षी जिमाणे हैं ना भाई, रोज एक मुट्ठी दाण्या की भर कै रोज पक्की छत पै फेंकै है, वो फंड नहीं करता खामखा की। गऊआं की सेवा जो आदमी करता, वो कनागत कनागत में नहीं करेगा, वो 12 महीने करेगा। न्यू बोल्या, भगती तो वा ए हो है जो बाहर न्यू झलकै, कदी चलते होणे भी भगती दिखै, बोलते होणे भी भगती दिखै, अर ना तो वा ए भगवां कपड़ा पहरे देश फिरै। भगती वो होती है जो बातां में झलकै, व्यवहार में दिखै कि यो असली में भगत पावैगा। और ये 15 दिन तो तुम यही, इब देख लो, देवी के नौरते लाग रहे हैं। इसे इसे लोग बरती हैं, बीड़ी भी छोड़ दी, सिगरेट भी छोड़ दी, सुल्फा भी छोड़ दी, दारू भी छोड़ दी, सब किमे छोड़ दिया। उभाणे पैर रहो हैं, धरती में सोवो हैं, जमा पूरे भगत बन रहे हैं। अर इब आठम की कढ़ाई लागण दो, पूरे नौरते होण दो। खेत में तै फोन आगा, रामफल कित ओड़ जा रहा है? जींद कान जा रहा हूँ। आंदे होणे एक काम करिए के एक माल्टा की ल्याइए। के बात? न्यू बोल्या, 9 दिन हो गए यार, पेट में कीड़े जमा बिघन तार रहे हैं। रे मैं थारा नाश हो जा रे, डूब के मर जाओ हरामखोर पाखंडियो। 9 दिन तो तुमनै माता माता दिखी, 10वें दिन माता कड़ै गी थारी? कहवैं तो रामधन घणा बोलै है, घणा कोन बोलता, रामधन सही बोलै है। जो असली होगा, ओरिजिनल होगा, वो हमेशा 24 घंटे परमात्मा के ध्यान में रहेगा। सिर्फ कनागत कनागता में माँ बाप की इज्जत ना करया करो, 12 महीने 24 घंटे पूरे 7 दिन लगातार करया करो। भाई, मैं तो हाथ ए जोड़ सकूं, आगे मर्जी है थारी, आगे मर्जी थारी है, मेरा कुछ नहीं लगता, मैं तो समझाणा आया हूं। भगवान ने, उस परमात्मा ने ड्यूटी ला रखी है, भजनी बना के धरती पे भेज्या सिर्फ इसलिए कि लोगां ने समझा सकूं। अर ना तो जगराता करण आले और भी आए होंगे, थारे गाम में और भी आवैंगे, मेरे तै बढ़िया बढ़िया गाण आले। मैं कोई कलाकार नहीं हूं भाई, ना मन्ने गाणा आंदा, ना बजाणा आंदा। बीड़ा ठाया लोगों को समझाने का, मानोगे थारा भला, ना मानोगे तो मेरा के ल्योगे। तीसरी कली में बूढ़ी माई रोती रोती अपने बेटों को क्या कहती है? ली सूख भूख मैं कूख टूक ने कर सूं सांझ सवेरे। ली सूख भूख मैं कूख टूक ने कर सूं सांझ सवेरे। मरी होई का काज करोगे सारे करके बेरे। मरी होई का काज करोगे सारे करके बेरे। करियो भंडारा चोखा, कुछ ना फर्क पड़े रे बेटा। करियो भंडारा चोखा, कुछ ना फर्क पड़े रे बेटा। तुम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। इंसान आड़ै धरती पर कोई गलती कर देगा, पुलिस पकड़ के ले जाएगी, केस लाग जाएगा, जेल में ठोक देंगे। जिसका लठ में दम होगा, जिसके धोरै रुपये सुथरे होंगे, बाहर आ जाएगा, मट दे ही जमानत हो जाएगी। जज ने खरीद लेंगे, वकीलां ने खरीद लेंगे, लेकिन एक बात याद राखियो, धर्मराज की अदालत में होणा एक दिन पेश, उड़ै कोई वकील ना मिले। झूठ कपट बेईमानी के तेरे ऊपर चालें केस, बंदे थोड़ी सी भी ढील ना मिले। दादा न्यू कहे, करया होया कर्म ने कोई काट ही नहीं सकता। न्यू कहे, जो बो दिया ना, वो जामेगा, वो फैल हो ही नहीं सकता। म्हारे पुराने कवि झूठ कोनी बोल गए। न्यू कहे, जो बो दिया, वो पक्का जामेगा और वा फसल हमने काटनी पड़ेगी, दूसरा नहीं काटेगा उसने। एक आधी मेरी भाण बीज बो री है आलू का, अर 6 महीने होगे बाट में बैठी सै, कमला बेबे भिंडी बेरा नी कद लागेंगी। मखा बोली बेबे, जो सारी उम्र बैठी रहो, लाग जे मन्ने कह दिए। जिसा बीज बोया उसा ए जामेगा। माँ बाप की सेवा करी सै तो थारी भी हो जाएगी। माँ बाप के खोसड़े मारे, तम के सोचो हो? सेवा होगी, मन में ले जियो, जूत अपने भी लागेंगे। फेर वा ए बात, गीता तम कोनी पढ़ते, मैं पढ़ूं। कृष्ण भगवान न्यू कहे, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी। फिर कृष्ण भगवान झूठा नहीं है, सच्चा है। ओ न्यू कहे, जितनी आत्मा दुखाओगे उतना मेरे से दूर जाओगे, जितना आत्मा तृप्त करोगे, सेवा करोगे, उतना ही मेरे नजदीक आओगे, क्योंकि आत्मा सो परमात्मा। अर तम बूढ़े लाचार माँ बाप ने रुआओ हो ना, मैं तमने एक बात और कहना चाहूं, जुणसे मैं सब ने नहीं कह रहा, उनने कह रहा हूं जो माँ बाप की आत्मा दुखावे हैं। के मत सता गरीब को, गरीब रो देगा, उस भगवान ने सुणनी ना, तने तीन जहान तक खोए देगा। कदे कोएंडी बनता हो, उसकी लाठी में आवाज नहीं है, पर वो इसी जगह लाठी मारे है, दुनिया का समझ में नहीं आती। बड़े बड़े खेल बिगाड़ दिया। हाथ जुड़ा लो, पैर पकड़वा लो, माँ बाप की सेवा करया करो, किसी की आत्मा ना दुखाया करो। देखे, जिसा कर रख्या था उसा भरना पड़ेगा, दूसरा इलाज धरती के ऊपर है नहीं। और वा नैया हमेशा पार उतरती है, जिस नैया के रखवाले खुद त्रिलोकीनाथ बन जाते हैं। और रखवाला उसे का बना है वो, जो उसने न्यू लागे है कि इसका रखवाला बनना चाहिए, जो किसी की आत्मा नहीं दुखाता, जो परमात्मा के भजन में ध्यान रखता है, अपने काम तै काम रखे है, भगवान उसका सदा रखवाला बना। बोल योगीराज श्री कृष्ण भगवान की। जी। चौथी कली में क्या बता? कह रामधन कगसरिया, उसका कानून फर्जी कोन्या। कह रामधन कगसरिया, उसका कानून फर्जी कोन्या। जिसी करोगे उसी भरोगे, चाले मर्जी कोन्या। जिसी करोगे उसी भरोगे, चाले मर्जी कोन्या। साचे दरबार की। जय हो। किमे समझ में आयो, किमे बढ़िया बात लगी। ये ताड़ी म्हारे न्यू लागे है ज्यूकर पहलवान के घी लाग्या करे। म्हारे भी ताड़ी लागे, कलाकार ताड़ियां का भूखा हो, जितनी ताड़ी बाजेंगे उसका और हौसला बढ़ेगा, फेर बजा दो, थारा के लागे, बजा दो। थारी खातर गर्मा गर्म चा, गर्मा गर्म पकौड़े, गर्मा गर्म समोसे और फ्रिज में धरवा राखी है दही, डबो डबो के चा में घोल घोल के खूब पियो, टेंशन लेने की जरूरत नहीं है। बिल्कुल रेडी धरी है, भोग माता रानी को लग चुका है। प्रसाद ल्याओ जी, सबने चा प्या दो। 10 मिनट का ब्रेक, हम भी चा पाणी पी लें। जाणा किसे नहीं, हाथ जोड़ के प्रार्थना है। साची आत्मा तै आड़ै बैठे हो, अगर प्रोग्राम में आनंद आ रहा है, सही में आनंद आ रहा है, तो जयकारा जोर से बोल भगवती माता की। वाह जी वाह, बहुत अच्छा लगा जी, भगवान खूब भला करे। 10 मिनट का ब्रेक, हम भी चा पाणी पी लें, तम भी पी लो, जाइयो कोई है ना। जय सिया राम।